महाराज प्रत्येक वातेर ऊपर भावार्थ करते करते जायचं। महाराज कोच। हा। चार वेद, वा। चारी शास्त्र, 18 पुराण, चार वेदेरे माई फक्त दी वाते लाभिये। वाते दी लाभिये कला। एर पैकी वाते धुंडन देच। हा। दुसर वात महाराजेर केणो हुएच, गो जको मनक्या। वा, होटो आईनी। होटो आईनी। वा, वा। पण शास्त्रेर माई लिखित छ किंवा तमाम दिते तर आपले गोरमाटी समाजेर वात केळो छू, भारेर कोनी केळो। वा, वा। कुण गोच न कुण होटो आयोच। हावे नी। हे वातेन तमामेन देखेरच। वा। आजी महाराजेर केणो एक सुंदर हुएच। वा। काई वचक वचक मत करू भा कलागो। ये विटल्या कच नी। ये विटिया कच, वा, विटल्या वा, कोनी। वा। विटल्या, विटिया। विटिया, विटिया कच। हा। काई करच, काई वीट फेकन बसारच। वा। देखा हत्या रात भरेर माई। हा। पण मग सुंदर वाक्य केगो तो भजनेर मुद्दो रो। वा, वा। भजनेरो मुद्दो रे। मुद्दो रे। हावे नी। पति रे सदा कुंवारी, नवलेरी धावलेम रोरी। धावलेम रोरी। वा। माटी वाळो बाळ ब्रह्मचारी, नवलेरी धावलेम रोरी। कई छोरा, कई वोरी छोरी रे, नवलेरी धावलेम रोरी। वा, वा। संतेर पुरावच। हा। चौशून्यावरती महाराज झोपले तर महाराजाची झोप झाली, उठून बसले तर. वा, वा। दुसऱ्या शून्यामधून माया निघाली, ते एक अवचित, भोगा भोगा म्हणून म्हणती पुरवा माझा हेत. वा रे वा। आई म्हणू की बाई म्हणू, हा, लावू कोणते नात? वा। बिन भोगाचा बिन पुरुषाचा गर्भ तिचा समावित. हा। हातात घागर घेऊन बाई पाण्याशी जात. वा। ना हात लावता जळ आले हातात. हातात. वा। वो बाई तमामेन देखेर रमा। आज धुंडेर आपले। दुसरो मुद्दो म प्रश्न केर कोनी कीदो तो, वा, वा। हांडी का फोडच? हा। हांडी का फोडच? हा। हांडी फोडेरो कारण काई? काई कारण छ बा? ही बात पूछो तो मग। वा, वा। कारण एक भजन होटो कुण आय जेर ऊपर लेवाळो तुम्हाला। वा, वा। बिना लोई पाणी रो, देवी दिनी भीमा घर पुरा रे। बिना लोई पाणी रो जोड़ा, देवी दिनी भीमा घर। बिना लोई पाणी रो जोड़ा, देवी दिनी भीमा घर। बिना लोई पाणी रो जोड़ा, देवी दिनी भीमा घर। याडी बापेरे हुया गजाना। आया बोला सवरे बापेना। देवी दिनी भीमा घर। बिना लोई पाणी रो। मार मनेर वात रे। हाव। छेनी महाराज। छेनी। जे वेळेन, वा, जे वेळेन भीमा नायकेरो, वा, भीमा नायकेरो छोरा मरगो तो। हाव। भीमा नायकेरो छोरा मरगो तो। हाव। अन जेर नाम, हा, भाणा। वा। भाणा नामेरो छोरा मरगो। अन जे वेळेन मारो सेवा भाया, हा, वचन दिनो केन, याडी आणि बापेन। हा। काई चिंता कर रे छो? हा। काई चिंता कर रे छो? एक जणी भाई होटो आयोळोच। हा। याडी बापेर वय काय रे महाराज? कम जादा कम तो 100 वर्षेर उमर। कम जादा जरी समझे तो 60, 70, 80 वर्षेर उपरेर उमर याडी बापेर। हा। आणि वो उमरेर माई बेटा जना बाल बच्चा वच के याडी बापेर काई वाटे? हाव नी, बेकार वाटे जोडो। जे वेळेन मारे भीमा नायकेन रिसाई वट्टा थापड। हा। केन? सेवा भायान मारो। हा। आणि जे वेळेन सेवा भाया रोवतू रोवतू मुंडेर माई ज्वालामुखी दिकाई। आणि ऊ वात मारे भीमा नायक आजमान लीधो महाराज। कारण जर मरगो जको भाई, भाणा मरेरे बाद पुरा नामेती होटो आवगो। जन्मेर माई आयो। अतरातीच कोनी, आजी आपण लारेर जर विचार दिटे, धनुषा आयो। कुंबडी मारे घेऊन बसान, पुन्हा आये वाळो एक हिरा, देवी दिली भीमा घर। बिना लोई पाणी रो। अवतार धनुषात। पेलो अवतार धनुसात। धनुसात। वा, वा। आणि वो धनुसात महाराज। हा। धनुसात महाराजेर तुंबडीरे माई घऊ जार काढेन लगाडी जगदंबा देवी। देवी। शेवटेर ऊपर वर होते ती। हा। लेगी। लेगी, लेगी। प्रश्न निर्माण होत महाराज। वा। पेलो संत धनुसात जन्मे आये, धनुसातेन ब्रह्मचारी। लेगी। लेगी। हा। ओर बादेर माई सुरासात अवतारे। हा, बरोबर। जन्मेन लाई। हा। पण सुरासाते बी ब्रह्मचारी। लेगी। लेगी। हा। दुसरो जर तिथे, वा, सेवादास महाराजांनी जन्मेर माई पुन्हा ऊच मनख्या लाई। लाई। आणि वत बी ब्रह्मचारी। ब्रह्मचारी लेगी। वा, वा। आणि दुसरो जर तिथे, हा, चौथो अवतार जगद्गुरु रामराव महाराज जन्मेर माई आयो। वा। वोन सुद्धा ब्रह्मचारी लेगी, लेगी। लेगी। हा। चालो मुद्दो पूछेन महाराज। वा। पण प्रत्येक समाजेर माई संत छ। हा। प्रत्येक समाजेम महाराज छ। वा। प्रत्येक समाजेम देव छ। हा। पण सेन संसारेर गोडी छ, संसारेर माई से छ, वा, सेर वंशवळी देखे सारू छ। हा। पण आपणे समाजेर माई देवी ब्रह्मचारी का लेगी? का लेगी? हा। काई इंदूर संतती न चावती। वा। तम हमेन होटो महाराज न चावतो। हा, बा। पण ये महाराज चारी संतेन ब्रह्मचारी का लेगी? वा, वा। ब्रह्मचारी ले जायरो कारण काई महाराज? हा, बा। ये मुद्दे ऊपर भजन वेवाळो छ। वा। मग विनोद करतानी, हा। मग वांदर फिंदर केवाळो भजन्या कोनी। हा। पॉइंटेर ऊपर जर भजन करते विया महाराज, वा, तो तम हमेन भजन कळच। हा, बा। पण ये चार संत पुन्हा पुन्हा होटो काय? वा। पुन्हा पुन्हा होटो काय? हा, बा। जेने भाणाबाई जायरे बाद पुराबाई, हा, आयो। जन्मेन आयो गोरमाटी श्री सेवादास लीला अमृत ग्रंथेर माई लेखी छ वो वात महाराज, मार मने, वा, कोनी केलो। वा, वा, वा। पण आजी महाराजेर केणं होत। हा, वा। पण शास्त्रेर माई दीज वातेला बी। वा। शास्त्रेर माई दीज वातेला। दीज वातेला बी। हा। चालो तमेन महाभारते माई एक पुरावा देवो। वा, वा। महाभारते माई एक पुरावा। जेर ऊपर भजन करेर महाराज। वा। ए बापूर आजेरो शेवटेरो कार्य छ, सवार प्रभाती ए बापूर। हा। जेरे भोग लागेवाळ छ। हा, बरी। आणि वजेक बात हमारे आम्हाला सुंदर असे देवीचंदजी महाराज को, वा, वा। कुणसी भगती चढावून देवी तोन। हा। कुणसो फूल चढावून। चढावून तोन। हा। जेने करतानी आपण देवीन चढायवाळ छ काय? वा, वा। संतेन सहज काचा तन मन धन। देह अर्पण। वा। तन मन, हा, देह अर्पण। वा। भाव मनेरो फूल जर चढाय महाराज, वा। भावेरो जर फूल चढाय तो देवेन हा, चढत। फूल चढत। हा। आणि एक वात महाराज को हमारो, वा। सुंदर वाक्य को महाराज। हा। आपण जारे केरे छा? हा। आपण जारे केरे। कत जारे छा? हा। सोहम माझे नाव, हा। ब्रह्मपुरी झालो, वा। जगी विस्तारिलो माझे मी। वा, वा। आपण कतेती आये छा, हा। कत जायवाळ छा। वा। येरे माहिती एक महाभारत माई सुंदर प्रमाण देतानी जायवाळ महाराज। वा, वा। वो प्रमाणेर ऊपर तम हमेन भजन करन जायच। हा। महाराज कोई विचकळ छे। वा। आपण केरे केन कोनी। हा। मजाके पुरता बोलले रे छा। वा। मेकअप करन आये हुये, काई आये हुये, ऊपर मेकअप जतरा माई बी उंडो हुये तो काई केवाळ छ? हाव नी। जतरा ऊपर धोळो तर माई वतरा धोळो हुये। वतरा धोळो छ को, अतरा काळो छ को, कोण दिटो? कपडा आयो ते नवीन नवीन। सती सामंत दादारो भक्त धाट्या। वा, वा, वा। दाढी सामंत दादा करे बकरा खान खान झाडो वेरो कोणती। हा, माळ करी छी काय कना जोरेन को कोनी कलावो। म्हणजे प्रमाण घालो कोनी। वा, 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 वा। पण, हा, तेरे माहिती महाराज, वा, वा। सुंदर असो विषय महाभारते माहिती केरो छु, वा। जे विषय ऊपर बोले तम हमेन। हा। कुंवारी याडीरो बेटा धनवान बरोबर। कुंवारी याडीरो बेटा धनवान बरोबर। ए, कुंवारी याडीरो बेटा धनवान बरोबर। कुंवारी याडीरो छोरा धनवान बरोबर। केवाळो मनक्या म छे। कोनी, कोनी। लारेर काळेम केत नी। हाव। Education is the tiger milk. वा, वा। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर को वातेन तमाम पकड मेलेचा। शिका, हा। संघर्षित व्हा, वा। संघर्ष करा। वा। कना को, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वर को, हा। जेर पर हमारो देमागुरु एक शब्द को तो महाराज। वा, वा, वा। शिकच शिकावच, शिके राज घडावच, हा। शिके जेरी साजी पोळी, वा। आणि वर सोबत घेर घेर कचोळी। वा। एज्युकेशनेर लार जे लोक लागे, हा। वो लोक आज प्रगती पदेर ऊपर छ। हा। जेन एज्युकेशनेर पत्तोच मालम छेई, वा। वो लोक काहीच कळो कोनी। हा। बाराखडी रातवा डंगरी शाळा वेती आगड्या। हा। आगड्या। रातोळा डंगरी शाळा वेती। वा। वो डंगरी शाळार माई 5-10 बाई मनक्या, 5-10 माटी मनक्या, एक मनक्या शिकाव। वा, वा। आणि वो डंगरी शाळा, हा, ओर माई बाराखडी जरी शिकगे, वा, तो नामे पुरता, हा, शिक जाव। वा। डंगरी शाळारो शिक्षण काम करेनी महाराज। हा। डंगरी शाळारो शिक्षण काम करेनी। आपणे गामे पुरता, ग्रामपंचायती पुरता काम करच। वा। पण जेने करतानी, हा, जेन क्वालिफाईड जर करेर विये, वा, क्वालिफाईड करेर विये तो एज्युकेशन कम से कम डिग्री चावच। वा, वा, वा। कम से कम डिग्री चावच। तालुका लेवलेन जर जायेर विये, वा, तो डिग्री करून लागच। हा। एक डिप्लोमा करेर बाद म सुद्धा एक कंपनीर माई काम करू छु महाराज। वा, वा। डिप्लोमा करेर बाद, हा, म सुद्धा एक कंपनीर माई काम करू छु। वा। जेन प्रोडक्टर माहिती मळेरे बाद, हा, जेन वो वाते मन कळेरे बाद, वा, जना वो बाजून जारे छा, हा, जो येन सुद्धा महाराज येन स्टडी करू लागच। वा, वा। भजनेन, हा, स्टडी करू लागच। वा, वा। कुंवारी याडीरो बेटा धनवान बणो पण, हा, वा। धरती ऊपर कोनी बणो। वा, वा। बाळा रात भरेम कत बाळे वाळ। कत बाळे वाळ छो। जेना, हा, धरती ऊपर कोनी बणो। वा। पण कुण ओर याडी न कुण ओरो बाप? हा, वा। ओर याडी आणि बाप धुंडनी देर छे। कुण छ महाराज? वा। नातरातीच कोनी। वा। ऊ बेटा काई कीदो? वा। ऊ बेटा काई कीदो? हा। जन्म हुयो याडी ओ नातरा कोनी। झोळी माई घालताई हालाई कोनी। बोला। केरे घरे नुकतो देख लीधो ठाळो, पण धरती ऊपर कोनी। संतेर पुरावेमा घणो ज्ञान भरो पडा। धरती ऊपर कोनी। कुंवारी याडीरो बेटा धनवान। बाल महाराज को। हा। ती वातेला बीजेर बादलेर माई केरो छु महाराज। वा, वा। एक दन, हा, जेन राजा धर्म युधिष्ठिर केरे छा। वा, वा। राजा धर्म युधिष्ठिर, हा, मातेन हात लगातानी स्थिरपणेती बेटो रो, अब पुराणेर भारेर बात केरो। वा, वा, वा। अब, हा, पुराणेर भारेर बात केरो छु। वा। युधिष्ठिर मातेन हात लगान बेटो रो। हा। पाच चारी भाई आये महाराज। वा, वा। जेन भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव केरे छा। वा। चारी भाई आये, भियान देख लीदे। वा। भाई नाराजीर माई बेटो छ। हा। राजा भीम कच, भिया। वा। काई वेगो? अतरा नाराजी का छ? नाराजीम का बेटो छ? वा, वा। अबे लगू कनाई नाराज हुयो कोनी। हा। अबे लगू कनाई नाराजीम बेटो कोनी। वा। पण आज नाराजीम का छी? वा। जना धर्मराजा युधिष्ठिर को। हा। अरे मन ई वाटरो छ। हा। अबे लगू तो ये युगेर माई आपण सग देख लीदे। दुपार युग खुटरो कलागो। पण आंग कलियुग आयवाळो छ, येर माई काई वचन काई नको मन। काई समजेम आरो कोनी। मन समजेम आरो कोनी। वा, वा। जना भीम रेतानी को, भिया, हा, आपणेन ई वात काई समजेवाळ? हा। आपणेन ई वात काई समजेवाळ? वा। भगवान गोपाल कृष्णेर कन जावा। जावा। आणि तुरंत हवा हमारे देवीचंद महाराज के, वा, पांडवाचा राणा, हा, द्वारका घरी। वा, वा। पाहती पांडव अखंड वनवासी, वा, तरी त्या देवासी कधी ना भुले। वा, वा। पांडव महाराज देवेन भुले कोनी। हा। भगवान गोपाल कृष्णेरे कन गे। वा। आणि भगवान गोपाल कृष्णेन प्रश्न किदे, देव, हा, दोफार युगेम हम अबे लगू दिठे रे। हा। पण कलियुग कसो आवतो हमेन? हा, काई समजेम आरो कोनी। जना भगवान को, वा, कलियुग तमेन हानू लाभेनी। हानू कळेवाळो छेनी। म कुजी पाची भाई पाच दिशान जाव कला। जाव, जाव। म कुजी, हा, पाची भाई पाच दिशान जाव। वा। तमेन कलियुग कळी एक लागो। कळच, हा, आणि लाभ जावच। वा। पण संतांच्या संगती मनोमार्ग गती, वा, नाकळाव्या श्रीपंथी येणे पंथी। पण सद्गुरु काई दिनो महाराज। वा। सद्गुरुनाथ पकडा मारो हात रे। सद्गुरुनाथ पकडा मारो हात रे। पाची भाई पाच दिशा माई। नवलोरी वात हुई काई। माई तो पकडा मारो हात रे। दिशान मेलो, राजा धर्म जे दिशान गो महाराज, पेलो राजा धर्मेन काही दिका। काही नवल घडो वोन। अन भगवान श्री कृष्ण को, तमेन जे जे नवल घडच ऊ देखोन होटो अन मन को लागो। प्रति उत्तर हा, मळिये। मळिये। हा। राजा धर्म जे दिशार माई गो, एक हत्ती भलो मोठोच। वा, वा। हत्ती भलो मोठोच। हा। पण हत्तीन सोंड कतरा रच? एकच रच। एकच रच। हा। पण जेन राजा धर्म दिटो, वो हत्तीन दी सूंड। दी सूंड रे दी। वो हत्तीन दी सूंड। राजा धर्म देख लिदो, मार नवल ईच बा, होटो जान भगवानेन कू कलागो। केणू लागत। असो अनेवार प्राणी दिटो कोनी कलागो। जे दिशेर माई भीम गो। हा। जे दिशेर माई भीम गो। हा। भीम जे दिशान गो महाराज, गावडी वा। वेपड मेली। हा। गावडी बाल बच्चान पैदा कर मेली। वा। अन वो गावडी वो बाल बच्चान चाटन, चाटन, चाटन वो बाल बच्चारो लोई लोई काढा की खालडो काढ मेली। सारी लोई काढ मेली। वा। कोण राजा भीम दिटो। वा। देखतानी राजा भीम विचार किलो, यती मोटो नवल मन काई काई घडेवाळो दिखायवाळो छे। वा। होटो जाणो गोपाल कृष्णेन केणो कला। केणो। हा। पण अर्जुनेन काई दिखायो? वा। अर्जुनेन काई दिसायो? हा। जे दिशा माई अर्जुन भाई। पक्षी वडरे आकाशेरे माई। बोला। कोण खडो यावगत पकड मारो। चाल सद्गुरुनाथ पकड मारो। शास्त्रेरो पुरावा करो तो महाराज, कोई मार मनेर वाते छे। हवे। जे दिशेर माई अर्जुन गो, दिशेर माई एक पक्षी वडरोच। वा। पक्षीर दोई पंखेर ऊपर चार वेदेरी वाते लखन छ। लखन छ। हा। पण वो पक्षी महाराज मांस खा। मांस खारोच, मांस। वो पक्षी मांस। मांस खारोच। हा। मांस खायरे बाद अर्जुन विचार किदो, जेर पंखेर ऊपर वेद लखन छ। वा, वा। वेदेरो ज्ञान एर पंखेप छ। हा, वा। अन साळो मांस खातो हेंडच कला। पक्षी कलागो मांस खारोच। यती मोटो मना। हा, अवचित काई छे, होटो जान भगवान गोपाल कृष्ण हा, केळोच। कलियुगेर वात छ महाराज। वा, वा। ई कलियुग, वेळेन कलियुग। सतयुगेर माई गोपाल कृष्ण पूछेवाळो छ ना, कलियुगेर पुराव छे। लागेवाळो छ। आणि होते ती आंग, हा। तेन सहदेव केरेचा, वा। सहदेवेन काई दिखाय महाराज। वा, वा। एके जागे बसात वावडी। ओ भरी एक ठाल पडी। देख लिदो तो पकड मारो। चाल सद्गुरुनाथ पकड मारो। जे दिशान सहदेव गो तो महाराज, वा, वा। वो दिशारे माई सात वावडी एके जागे। गोलाई सात वावडी छ। एके जागे म्हणजे कुछ? हा। सात ती वावडी माई छो वावडी गोल छ। हा। आणि एक वावडी सेंटरेम। सेंटरेम छ। वा। पण चारी छो गोल जे छ, हा। छो वावडी भरतानी एकी माईर पाणी, हा, एकीम जारो। वा। एकी माईर पाणी, एकीम जारो। वा। पण आधी वचार जे छ, सेंटरेम वावडी। वो वावडी आधी वचार सुक ठाल पडी। हा। जे वेळेन सहदेव केला, वा। यती मोठो अवचित काही छे, गोपाल कृष्णेन जान केळो केळोच। हा। जे शेवटी नकुल रेगो महाराज। वा। नकुल रेगो। हा। नकुल एके डुंगरेरे कन पुजगो, एके गटलार कन पुजगो। वा, वा। आणि वो गटलारे ऊपर ती भल्ली मोठ भाटार शीळ दडी, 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 दडी आरी। वा, वा। आणि शीळ आरी, हा। वो शीळेरे जोरेती काही झाड पड जारे, हा, वा। काही भाटा सरक जारे। वा। पण वो शीळ महाराज, हा। कोसारे ऊपर आतानी, हा। एक आवडीक डोळी, बारीक। कवडीक डोळी, हा। आवडीक डोळी, वा। आवडीक डोळी रे पानेर पर्श लागते बरोबर शीळ हुबरगी। हुबरगी। वा। सहदेव विचार किदो, वा। यती मोठो अवचित काही छे। काही छे। वा। भगवान गोपाल कृष्णेन जान केळो। केळोच। हा। आप गोपाल कृष्णे कन जाय की महाराज कलियुगेर उत्तर काही काही छुटच। वा। आणि पूर्ण प्रकारे ती भजन वेवाळच। हा। भजन करणे मंगळवाणी। नरक जाणे चुके। नरक जाणे चुके ना। वा। पुरावा शास्त्रेर देतो देतो जायवाळो छु। हा। आणि एक पुरावे माहिती तर मामेन काहीतरी धुंडन लेच आहे। लेच। हा। सद्गुरु सारखा असता पाठीराखा, मित्रांचा लेखा कोण करी? करी? हा। गुरु रूपादास महाराज एके भजनेर माई कोतो महाराज, कोतो काही। हा। गुरु रूपादास महाराज एके भजनेर माई कोतो, पुरावा काही दे कोतो। वा। एके जागेवर पर को, हा। काही को। वा। गगन मेलेरे माई अमृत को भरो। अबिना पगेरो माटी ऊपर चला जाओ। भर भर अमृत पीरो। ए गगन मेलेरे माई अमृत को भरो। अबिना पगेरो माटी ऊपर चला जाओ। भर भर। तमार देवीचेन बिरोईन डफडा रिसाईची, तर तो डीजे वाल्यान बोलाव केलो तो। हा। डफडा बजावा ना। कनाई बजाय ना की वो, हा। डफडा आजेर दाडो। देखिया डफडा दाडी का। कारण और टांगेर शोभा छुआन। माटी डीजे मंगायेन तयार छु ना, हा। तूच केरोस काई को। वा, वा। स्टेज छुटेनी भडा जाडो जट मनक्या जन डीजे मंगाऊं केरो छु। काई करू केरो डीजे मंगा। वा। पण जेने करताणी महाराज। हा, वा। गगन वेलेर माई अमृत कुवो भरो। वा। बिना पगेरो माटी ऊपर चढन जारो। हा। उ भरभर अमृत पीरो। वा। छेनी भूमिका वत बांधो मखन। वा, वा। वाना वानार। ओम भरो सामान। ओम भरो सामान। वा। वो देखताणी आंधळो खुश वेरो। वा, वा, वा। अन आबाल हमारे भियान केणो वे नामदेव भियारो। हा। वर ऊपर भी। वा। कत भी? वर ऊपर भी। वर ऊपर। एक वातेर मन न वल्ल। वा। आगड्या काई को माटी। हा। वर ऊपर सोटाच। हा। सोटार ऊपर छाजलाच कला। वा, वा। अब धान्य छाजलाम रच का सोटाम रच? केम रच को बा? तार मत काई कच? मार मत तो केम रिया, छाजलाम रच। छाजलाम रच, सोटाम रच? छाजलाम रच। हा। पण अब उपरेती सोटा पडेवाळो बा। हा, बोले। उपरेती सोटा पडेवाळो। वा, वा। जे अब वरे ऊपर भी है। हा। तो वरे ऊपर भी एक संतेरो पुरावो म कोनी केरो। वा, वा। गगन मेलेर माई अमृत कुवो भरो। हा। बिना पगेरो माटी ऊपर चढन जारो। वा। भरभर अमृत पिरो रे। पिरो रे। हा। अतरातीच कोनी महाराज। हा। वत काई कीदो? वा। वत काई कीदो? हा। बीना वाजारो। धुन, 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 धुन वाजा वाजा रे। कोई हाथ तेरी छोटा वाजारो धरा। वा, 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 वा। बिना वाजारो ओत नंगारा घोरो। वा, वा। बिना वाजारो ओत नंगारा घोरो। हा, वा। अन वो नंगारारो नाद महाराज। वा। जेन दोई हात छे। हा। जेन दोई हात छे। हा, वा। वो मनक्या वोन वजारो। वा, वा। वो मनक्या वजारो। वोन वजारो। हा। पण धुधु, धुधु नंगारारो आवाज निकळ। आज भी चालू। वा, वा। आज भी चालू। चालू छ। आब भी हा, चालू। चालू छ। हा, वा। जे वो मार्गेन जामेले भी, वा। जे वो मार्गेन जामेले भी, वा। वो लोक तम आज भी वो वाजारो नाद पूछो, वो लोक वजारेच बरं आणि सांभळ रे। सांभळ रे। वजारेच आणि सांभळ रेच। हा। पण आपणो कसो वेगो? हा। आपणो कसो वेगो? वेळ गेली निघून। हा। आणि सोंग आला मागून। मागून। हा। आपणो एक तमाशा वेगोच ना। वा। आपणो एक तमाशा। तमाशा वेगोच। हा। आपण वेळेपुरता काही बी करायचं। वा। वेळेपुरता काही बी करायचा। हा। लारेर काळे बन्यू। वा। आली सुगी तर फुगले गाल का लागो। हा। आणि गेली सुगी मागले हात। मागली हात। हा। सुगी आवजना मनक्या भरोस काई जोरेन चालत। वा, वा। सुगी आवगी। हा। मनक्या छातीच काढून फरते। हा। आणि सुगी जर चलगी नी। हा। काई वेगो रे? काई छेनी रे, कचपच। काई छेनी। वा। काल परमेर वात कुछ। हा। काल परमेर। वा। आसो पालेन देखन खुश रा महाराज। वा, वा। आसो पालेन देखन खुश रा। हा, वा। जेन 20 कुंटल वेनी 50 कुंटल ॲव्हरेज गणो। गणो, गणो। हा। आपका वा। पलाटीन काई रुयन जोडच छे। हा, वा। रुयन जोडच छे। वा, वा। आसो कोर तडाकी दिनो ऊपरती। हा। अब काई तर वा। दी तीन बारीरो एकलाच विळणी देतो पलाटी नुसता उभी येरी हमार साम। हा, वा। काहीच छे पलाटीर माई। हा। जुई आपण एकदम ठाले ठाले विधायवा सा बाबा। वा, वा। आबाल हमारे देवीचंद भेनोई को। हा। भिया, स्वर्गेती आयो रे बलाणो। हा। स्वर्गेती आयो रे संदेश, बलाणो आयो येमेरो। येमेरो। वा। म्हणजे वर बलाणो तमामे सेन आयवाळो। हा, वा। तमामे सेन आयवाळोच। हा। पण वर खरवात कोकू जायच कत। वा, वा। जायरोच कत। कत। हा। पण आपण आज माहेरेम छा। हा, कस? का मुळेर माई? हा, सासरेम छा। वा। पण आपणेन जायरो कतच कर मारो भजन जेने करता केच महाराज। वा। आपण सासरेम छा, हा। का माहेरेम छा, वा। येन सासरो कच, हा। का माहेरो कच। वा। येन सासरो कच। सासरो कच, माहेरो। का माहेरो कच। हा। कारण एक संतेरो पुरावा तो पुरा रूप केवळो छु। वा। देव तमामेन काई दिनोच। हा। देव जन्म दिनो रे, काई करे नारी। रे, नारी, नारी। हे कुडीन तुम्हारी भारी रात। जोडी रे, जोडी, जोडी। हे मानी अखरा बसे, ओ माया ना। देवा जन्म दिनो। हमारे देवचंद भेनोई के। हाव। कंचनी तांडे कंती, वा, कई महाराजेर नाम वेगो। हाव। पण तम नाम तांडेन देरे छो, नाम कोनी देरे भेनोई। वा, वा। का तो वोसो टाइट छ। 50 ते 60 किलोमीटर जवळ आपणो पेलो। सेटिंग अतरी भारी छ, वा, अतरी सेटिंग फिट छ, येर माई आपणो काई चूक जावच को करन चमकन ये जागे लोक आये कोनी। वा, वा। अतेर अभ्यासेन म ई कोनी केरो बात लोक खराब छ केन कसेन किया। वा। खराब रेवो तो लोक अतरा थंडीर माई काम धंदो छोडन बेसेवाळ रखाय। हा, अरे काम धंदो छोडन लोक भजन सांभळत काहीतरी ज्ञानी छ, पंडित छ। वा। भजनाच को everything is the last, character is the last. All people not is the mental बेटे जको लोक कोई वेडे छे, कोई पागल छे। हा। लोक ज्ञानी छ, पंडित छ करन बेटे रे महाराज। वा। तम अहवाल कोईतरी हमारे साहेब पिसा दिनो, हा, पीए साहेब ए नामेती पिसा दिनो। वा, वा। म्हणजे वसे लोक सुद्धा तम हमारे भजनेर माई बेटे म्हणजे कधीतरी लोकून, हा, ज्ञानेर गरज छ। वा। मग कहा केरो देव जन्म दिनोच कई केम नाडी छ। हा। कुडीन आत्मारी भारी आज जोडी छ। हा। पण हे मनिया खराब छेरो। हा। मायारी येन गोडी छ। पण मनक्यालार कतरी माया। वा। मनक्यालार कतरी माया। कतरी माया। वा। 42 पदे लगू माया छ महाराज। हा। 42 पदे लगू माया। माया छ। हा। पण 43 पदेरे ऊपर माया का कोनी जायगो? वा, वा। 43 पदेरे ऊपर माया। माया का कोनी जायगो? वा। अब मनक्या सोबत कतरी माया। वा। अब, हा, मनक्या सोबत कतरी माया। चार। तम केरेचा। हा। काई? चार माया। तारत मनेती। म केरो छु मार मनेती। महाराज गणे फिक्स हिशोबेती बोल मको। कोनी, म मार मनेती केरो। एक तो आपण नान नान छा, वा, झिगलाई नानक्या जात्या। हाव। हा, आपण म्हणजे झिगलाई नानक्या मको। हाव। वंदूर झिगलाम नावर जावाच आपण। आपण झगड़ा कोई काढे नहीं, तू घबराज मत। पण मग घबरार कोनी केरो। हाव। पण मनक्या सोबत माया कतरी जहाज। हाव। आज हात दिखारी महाराज प्रत्येक मनक्या सोबत माया। चार माया तो प्रत्येक मनक्या सोबत, हाव, माया। मायाच। हाव। पण कुणसे मायाती तमाम तरन जायवाळ छ। वा, वा। कुणसे मायाती तमाम तरन जायवाळ छ। वा। थोर महात्मा साधू संत कुणसे मायाती तरे। हाव। तर तमामेन काय केर छ। वा, वा। काय केर छ। हाव। हे माझे जटारी देव। अन सासू ससरेरी वळख छेनी। बोल। पद तरणू लागत रे काही गळे। हे कुडीन आत्मारी भारी। हे मनिया खराब छेरो कारण आबे लोक बोलो, बोले बोले माई शब्द रा शब्द वेगळे, तम से मायबाप छो। एखादी आचे शब्द विये तो मारे, भला शब्द विये तो मारे जिभेर दोष, आचे शब्द विये जगद्गुरु रामराव महाराज सेवा भायार बोल करतानी, आतच मारे पुरता म कार्यक्रम थांबेलो छू। जो काही विषय रेगो विये महाराज किंवा अपुरो विषय विये, मारे विषय मंजना।